हवे बबुआन के टोला ये बाची बाच के हवा से जइबे ना। हवे अहिरान के टोला ये बाची बाच के हवा से जइबे ना। तो रउआ सभे कैसन बानी जा और आशा ना बल्कि विश्वास बा ये भैया कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। तो भैया हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह और जे भी हमारे यूट्यूब चैनल के माध्यम से बड़ बुजुर्ग जुड़ल बाटे सबके हम एहिजे से प्रणाम करतानी हे भैया। और आप लोग के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही हम बेटर यानी जातिवाद संग लेके आ गइल बानी। तो आप लोग जवन भी जाति से बानी जा उ जाति के लगा के गाना रउआ सब गा सकतनी और रउआ सब अच्छा गावतनी। अच्छा मेटर रउआ सबके नइखे मिल पावत तो आप सबके घबराए के ज़रूरत नहीं भैया। अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जाइए भैया। काहे से कि इस चैनल पर बहुत ही अच्छा बहुत ही बढ़िया संग हम लेके आइला। तो आप लोग इस चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर ली और आशा न बल्कि विश्वास बा कि इस सॉन्ग अगर अच्छा से म्यूजिक बनवा के अगर अच्छा से स्टूडियो में रिकॉर्ड करके अच्छा से गाना के गा देता नहीं जाए तो हमारा पूरा भरोसा बा कि ई गाना जरूर बाजी। तो आई जा रउआ सबके बीच में हम मुखड़ा सुनावतानी, आप लोग प्यार से सुनी जा, गौर से सुनी जा। तो आई जाए भैया मुखड़ा के का भाव बाटे सुनी जा। कहे के भाव बाटे, नाच रे पतर किते कमर हिला के कही दे हम नाम तोर पटना जिला के। अरे नाच रे पतर किते कमर हिला के कही दे हम नाम तोरा पटना जिला के। केतने लोगवा कहेला रे पगली यार में दोबारा फिर अइबे ना। केतने लोगवा कहेला रे पगली कि यार में दोबारा फिर अइबे ना। हवे बबुआन के टोला ये बाची बाच के हवा से जइबे ना। हवे अहिरान के टोला ये बाची बाच के हवा से जइबे ना। तो अगर ये सॉन्ग रउआ सबके अच्छा लगता तो आप लोग हमारी स्क्रीन पर नंबर बाटे और नंबर हमार नोट भी कर लीजा। हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और नंबर हमार नोट कर ली 98 350 77 203। तो आप लोग के अगर इस सॉन्ग लेवे के बा तो आप लोग हमारे नंबर पर ज़रूर संपर्क करी जा। और भैया आप लोग के बहुत ही कम से कम चार्ज में इस सॉन्ग मिल जाई। तब तक के लिए फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच, धन्यवाद, लव यू।